जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। आज हमन बनाबो भुंजी मछरी के साग। चलो त एला फटाफट बनाए के शुरू करथन। त एकरा आप मन देख सकथव कि मैं हा जो भुंजी ले हव, ये बड़े वाले भुंजी मछरी हरे। त कढ़ाई ला गरम करके हमन डाल देबो 2 चम्मच तेल, अउ तेल जइसे गरम हो जाही, एमे डाल देबो एक तेज पत्ता, छोटा सा टुकड़ा दालचीनी के, चार से पाँच लौंग और सरसों दाना, और ये मन ला थोड़ा सा अच्छे से पका लेंगे। और ओकर बाद एमे डाल देबो एक बड़े साइज के प्याज और दू ठन हरियर मिर्ची। एमन ला मैं अच्छे से चॉपर में कट कर ले रहे हूँ। अब एमन ला अच्छे से गुलाबी होत ले भून लेबो। त आप मन देख सकथो, एकर प्याज के कलर ह बदल गिस हे। एमे डाल देबो 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट। अब एला एकर कच्चापन जात ले अच्छे से भूंज लेंगे। त जइसे एकर कच्चापन ह जात ले भुंजा जाही, तब एमे डाल देंगे टमाटर। अब आप मन देख सकथो, दू ठन टमाटर ला मैं ह चॉपर में ही चॉप कर ले हूँ। अब एला भी एकर कच्चापन जात ले, मतलब अच्छे से टमाटर ला हमन पका लेंगे। त संगवारी हो, बिना ढाके एला अच्छे से हमन भूंज लेथन सबसे पहली तो। त संगवारी हो, वैसे तो भुंजी मछरी के रेसिपी हे मोर चैनल में, आप मन जाके देख सकथो, लेकिन वो भुंजी मछरी ह छोटे-छोटे वाले रहिस हे, अउ अभी जे बनात हो ते ह बड़े वाले भुंजी मछरी हरे। त आप मन देख सकथो, मैं एला रोक-रोक के अच्छे से टमाटर ला भूंजत हूँ, अउ कम से कम 3 से 4 मिनट हो गिस हे मोला एला भूंजत। त अब एमे डाल देंगे हमर सब्बो रेगुलर मसाला, हल्दी पाउडर, धनिया पाउडर, सब्जी मसाला अउ लाल मिर्च पाउडर। सब्बो ला आप मन अपन स्वाद के अनुसार डाल सकथो, आप मन ला कतेक चुरचुर खाना है, कतेक नहीं। त सब्बो मसाला ला अच्छा से मिलाए बर, स्मूथ पना लाए बर थोड़ा सा मैं पानी डाले हूँ एकरा 1 चम्मच के पुरती, और मसाला ला अच्छा से मैं मिला देंगे। अब फिर से मैं एकर पानी डाले हूँ 2 से 3 चम्मच। और आप मन देख सकथो कि सब्बो सूखा मसाला ह अच्छा से हमर टमाटर में मिल गिस हे। त एकर में डाले हूँ 1 चम्मच काली मिर्च के पाउडर, और ओला भी मसाला में अच्छा से मिला दे हूँ। अब एमे डालत हूँ मैं नमक स्वाद के अनुसार, और अच्छा से मसाला में मिला देंगे। संगवारी हो, थोड़ा सा पानी अउ मैं डाले हूँ एकरा, काबर कि मसाला सूखा सूखा लगत रहिस हे। अब अच्छे से चलात हुए एला भूंज लेत हूँ। त टमाटर ला अच्छा से पकाए बर हमन थोड़ा सा अउ पानी डालबो। अब एला ढाक देथन 1 मिनट बर। अब 1 मिनट हो गिस हे संगवारी हो, आप मन देख सकथो कि हमर मसाला के ऊपर में अच्छा से तेल ह दिखत हे। सब अच्छा से चम्मच चलाए के बाद में ये में 2 चम्मच मैं ह दही डालत हूँ। अउ दही डालत खानी मैं ह गैस के फ्लेम ला एकदम कम कर दे रहे हूँ। अउ दही ला भी हमन अच्छा से मिला देंगे मसाला में, अउ आधा मिनट बर भून लेंगे। तो आप मन देख सकथो कि अच्छा से हमर दही मिल गिस हे, अउ हमर दही ह एकन भी फटिस नहीं है। तो गैस के फ्लेम ला थोड़ा सा मैं ह मीडियम हाई कर दे हूँ, अउ मसाला ला मैं ह अच्छा से भूंज ले हूँ। तो संगवारी हो, बहुत देर हो गया हमर मसाला ला भूंजत, अउ हमर मसाला अच्छा से भुंजा गिस हे। त एमे डाल देंगे हमर सब्बो भुंजी मछरी ला। अउ ये भुंजी मछरी ला मैं ह दू घाव ले धो डाले हूँ, एक बार सादा पानी से और एक बार गरम पानी से। तो सब्बो मछरी ला हमन मसाला के ऊपर रखे के बाद में एला मसाला में अच्छा से मिला देंगे। आप मन देख सकत हो, चम्मच चलाए बर थोड़ी परेशानी होवत हे, लेकिन मैं ह धीरे से मिलाहूँ। बाकी बचे मछरी ला भी मैं ह एमे डाल दे हूँ अउ धीरे हल्के हाथ से एला मैं ह मसाला में मिक्स करत हूँ। हल्के हाथ से चम्मच चलाना है, अगर हमन रब रब चम्मच चला देंगे तो हमर सब्बो मछरी ह टूट जाही। आप मन देख सकत हो कि एक मछरी ह टूट गिस हे। अब एला ढक देंगे आधा मिनट बर। अब आधा मिनट के बाद अब मछली ला पकाए बर एमे हमन डाल देंगे पानी। और आप मन ला कितना रसा रखना है ओकर अनुसार आप मन पानी डालव। सूखा बनाना है तो आप मन बिना पानी डाले भी या थोड़ा सा पानी डाल के एला सूखा बना सकथो। ये सूखा भी बहुत अच्छा लगथे, पर मैं ह रसा वाले बनाहूँ, त एमे मैं डालत हूँ पानी, काबर कि अभी सर्दी है और सर्दी में एकर रसा पिए में बहुत अच्छा लगथे। सर्दी ह जल्दी से माड़ जाथे। तो संगवारी हो, एला ढाक देंगे अउ 4 से 5 मिनट बर हमन अच्छा से एला पका लेंगे मीडियम लो फ्लेम पर। तो आप मन देख सकथो, 4 से 5 मिनट हो गिस हे। एमे डालत हूँ मैं ह गरम मसाला और धीरे धीरे करके सब्जी में मिला देत हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। एला रोटी, भात, पराठा सबके साथ आप मन परोस सकथो। ये खाए में बहुत अच्छा लगथे अउ अधिकतर तो एकर रसा ह सबसे अच्छा लगथे। सर्दी में एकर रसा पीना चाहिए। त ऊपर से मैं डाल दे हूँ धनिया पत्ती और ओकर बाद एला अच्छा से मिला के गरम गरम आप मन सर्व कर सकथो। मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।